हेलो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, कैसे हो आप मन? तो आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो। संगवारी हो, मैं जगन स्वागत करत हूँ आप सबके अपन यूट्यूब चैनल सीजी जगन ब्लॉग में। संगवारी हो, आज मैं आए हूँ हमर खेत साइड घूमे, जहाँ आप मन देख सकत हो हमर टिकरा में पूरा चारों तरफ हरियाली दिखत हे। संगवारी हो, हमर टिकरा में लगे हे मूंगफली अउ अरहर लगाए हन थोड़े थोड़े से। तो चलो आप मन ला दिखाथन थोड़े घुमा के। और संगवारी हो, बहुत दिन के बाद में फिर आज वीडियो बनात हूँ, तो प्लीज़ मोर वीडियो ला लाइक करिहो, शेयर करिहो और संगवारी हो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो संगवारी हो, अगर आप मन के सपोर्ट रही तो ऐसे ही मैं आप मन बर कुछ नया नया वीडियो लेकर आत रहूँ, जो आप मन ला काफ़ी पसंद आही। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखाथन हमर टिकरा के मूंगफली मन ला। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, मस्त हरियाली दिखत हे हमर टिकरा में, चारों तरफ मूंगफली लगे हे, संगे संग म अरहर भी लगाए हन, देख सकत हो आप मन। छोटे छोटे हे अभी अरहर, पेड़ हर नहीं बाढ़े हे। देख सकत हो संगवारी हो आप मन, पूरा चारों तरफ हरियाली दिखत हे। हरियाली के दिन में भारी बढ़िया लागथे गा। देख सकत हो आप मन, एकदम हरा भरा। संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये थोड़े से हमन हल्दी लगाए हन, हमरेच खाए के पुरता हे। देख सकत हो आप मन। चलो आप मन ला दिखाथन, थोड़े से हमन धान लगाए हन टिकरा में, जो खेत में लगात रहेन संगवारी हो, हर बच गिस हे, ते गाछी ला लान करके हमन ये टिकरा में लगाए हन। आप मन देख सकत हो संगवारी हो, फिलहाल अभी में पानी नहीं गिरे हे। देख सकत हो आप मन कैसे दिखत हे धान हर। थोड़े से गाछी बच गे रिहिस, तेला टिकरा में लगाए हन संगवारी हो। तो चलो आप मन ला अउ घुमाथन एती हमर टिकरा डहर। आप मन देख सकत हो, थोड़े से रमकेलिया लगाए हन हमन खाए बर, झुनगा लगाए हन थोड़े से। आप मन देख सकत हो, अभी अभी ये दे हमर लाइट हर खिंचात हे, तार अभी अभी खिंचिन हे। बाकी ट्रांसफार्मर नहीं लगिस हे, ट्रांसफार्मर लगे ले पहले संगवारी हो ओकर चैनल चोरी हो गे। जो ट्रांसफार्मर रखथे नहीं खंभा में, ओहर चोरी हो गे संगवारी हो, कोन ह चोरा डारिस गा। संगवारी हो, अभी मैं पहुंच चुके हूँ फिलहाल ये दे हमर खेत साइड, जहाँ देख सकत हो आप मन धान मन पूरा हरा हरा दिखत हे। तो आप मन ला कैसे लागिस कमेंट करके जरूर बताइहो संगवारी हो। संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हरे हमर खेत, जहाँ आप मन देख सकत हो हमर धान मन ला। ये दे चारों तरफ घुमा के दिखात हूँ संगवारी हो, आप मन देख सकत हो। देख सकत हो संगवारी हो, अभी मैं ऊपर ले दिखात हूँ, ये दे हमर खेत मन दिखत हे संगवारी हो, चारों तरफ घुमा के दिखात हूँ। छोटे छोटे कन हे जी हमर खेत ह, बड़े बड़े नहीं है। और देख सकत हो, ये दे पानी के किनारे किनारे भी हमन धान लगाए हन। तो आप मन देख सकत हो चारों तरफ संगवारी हो, बढ़िया हरा हरा दिखत हे धान हर। फिलहाल अभी बढ़िया हे संगवारी हो, लेकिन समय के बात है ना, काबर कि हमर एक साइड हाथी बड़ जोर से आथे, तो फिलहाल अभी हाथी मन पता नहीं चलत हे। तो संगवारी हो, हमर वीडियो ला देखे बर बहुत बहुत धन्यवाद। तो आशा करत हूँ कि आप सब ला वीडियो पसंद आही। तो संगवारी हो, अगर हमर वीडियो पसंद आही तो प्लीज़ वीडियो ला लाइक करिहो, शेयर करिहो और संगवारी हो सब्सक्राइब करे बर झन भुलाहो। तो संगवारी हो, बहुत से ऐसे मतलब कि व्यूअर्स हैं जो मतलब कि वीडियो ला देखते हैं लेकिन सब्सक्राइब नहीं करें। तो कृपा करके संगवारी हो, सबो झन सब्सक्राइब कर देवा ना यार, महू ला सपोर्ट चाहिए तुहर। तो संगवारी हो, चलो मिलथन अगला ब्लॉग में। जय जोहार।